ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇਰਮਿਆਨ ਪੈਦਾ ਹੋਏ ਤਣਾਅਪੂਰਨ ਹਾਲਾਤ ਜੰਗੀ ਹਾਲਾਤਾਂ ਦੇ ਮੱਦੇਨਜ਼ਰ ਅਸੀਂ ਪਲ-ਪਲ ਦੀ ਜਾਣਕਾਰੀ ਪਲ-ਪਲ ਦਾ ਅਪਡੇਟ ਪਲ-ਪਲ ਦੇ ਗਰਾਊਂਡ ਫੈਕਟਸ ਆਪਣੇ ਦਰਸ਼ਕਾਂ ਦੇ ਨਾਲ ਸਾਂਝਾ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਤਾਜੀ ਇੱਕ ਵੱਖਰੀ ਤਸਵੀਰ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝੀ ਕਰਨ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਦੇ ਰੇਲਵੇ ਸਟੇਸ਼ਨ ਤੋਂ ਦਰਅਸਲ ਜੰਗੀ ਹਾਲਾਤ ਪੈਦਾ ਹੋਏ ਨੇ ਰੋਜ਼ਾਨਾ ਪਾਕਿਸਤਾਨ ਵਾਲੇ ਪਾਸਿਓਂ ਡਰੋਨ ਮਿਜ਼ਾਈਲ ਅਟੈਕ ਕੀਤੇ ਜਾ ਰਹੇ ਨੇ ਗੋਲੀਬਾਰੀ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਬਿਨਾਂ ਸ਼ੱਕ ਹਰ ਕੋਈ ਦਹਿਸ਼ਤ ਹੈ ਖੌਫ ਜਦਾ ਹੈ ਹਰ ਕਿਸੇ ਨੂੰ ਆਪਣੀ ਜਾਨ ਦੀ ਪਈ ਹੈ ਪਰ ਤਸਵੀਰ ਸਾਂਝੀ ਕਰਨ ਜਾ ਰਹੇ ਆ ਸਟੇਸ਼ਨ ਦੀ ਜਿੱਥੇ ਹਜ਼ਾਰਾਂ ਦੀ ਗਿਣਤੀ ਵਿੱਚ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਜ਼ਦੂਰ ਮਾਈਗ੍ਰੇਟ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਮੌਜੂਦਾ ਹਾਲਾਤਾਂ ਦੇ ਮੱਦੇ ਨਜ਼ਰ ਆਪਣੀ ਆਪਣੇ ਪਰਿਵਾਰਾਂ ਦੀ ਸੁਰੱਖਿਆ ਤੋਂ ਚਿੰਤਿਤ ਹੋਏ ਇਹ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਜ਼ਦੂਰ ਜੋ ਬਿਨਾਂ ਸ਼ੱਕ ਪੰਜਾਬ ਦੀ ਤਰੱਕੀ ਦੇ ਵਿੱਚ ਵੱਡਾ ਯੋਗਦਾਨ ਪਾ ਰਹੇ ਨੇ ਖਾਸ ਕਰਕੇ ਚਾਹੇ ਉਹ ਪਸਲਾ ਦੀ ਵਾਢੀ ਹੈ ਜਾਂ ਫਿਰ ਸਭ ਤੋਂ ਹਮ ਝੋਨੇ ਦੀ ਬਿਜਾਈ ਹੋਣ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਇੱਕ ਵੱਖਰਾ ਇੱਕ ਬੇहद ਲੋਡ ਵਾਲਾ ਸਮਾਂ ਕਿਉਂਕਿ ਝੋਨਾ ਲਾਣ ਦੇ ਲਈ ਅਕਸਰ ਹੀ ਹਰ ਕਿਸੇ ਨੂੰ ਇਹਨਾਂ ਪ੍ਰਵਾਸੀ ਭਰਾਵਾਂ ਦੀ ਲੋਡ ਪੈਂਦੀ ਹੈ ਪਰ ਹੁਣ ਕਿਉਂਕਿ ਹਾਲਾਤ ਇਹੋ ਜਿਹੇ ਬਣੇ ਨੇ ਹਰ ਕਿਸੇ ਨੂੰ ਆਪਣੀ ਜਾਨ ਦੀ ਪਈ ਹੈ ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਪਰਿਵਾਰਾਂ ਦੀ ਸੁਰੱਖਿਆ ਦੀ ਪਈ ਹੈ ਤੋ ਜਿਹੇ ਚ ਇਹ ਬਿਹਾਰ ਯੂਪੀ ਨਾਲ ਸੰਬੰਧਿਤ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਜ਼ਦੂਰ ਅੱਜ ਪੰਜਾਬ ਛੱਡ ਕੇ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਛੱਡ ਕੇ ਵਾਪਸ ਜਾ ਰਹੇ ਨੇ ਤਾਂ ਸ਼ਾਇਦ ਇਹ ਇਹ ਜਾਣਕਾਰੀ ਸਾਡੇ ਕਿਸਾਨ ਭਰਾਵਾਂ ਦੇ ਲਈ ਚਿੰਤਾ ਦਾ ਵਿਸ਼ਾ ਹੋ ਕਿਉਂਕਿ ਹਜ਼ਾਰਾਂ ਦੀ ਗਿਣਤੀ ਵਿੱਚ ਸਟੇਸ਼ਨ ਤੇ ਇਸ ਵੇਲੇ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਜ਼ਦੂਰ ਮੌਜੂਦ ਨੇ ਜੋ ਆਪਣਾ ਬੋਰੀ ਬਿਸਤਰਾ ਬੰਨ ਕੇ ਆਪਣੇ ਘਰਾਂ ਨੂੰ ਆਪਣੇ ਵਾਪਸੀ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਆਪਣੇ ਪਿੰਡਾਂ ਕਸਬਿਆਂ ਨੂੰ क्या नाम है कहाँ के रहने वाले आप जी वो नाम है हम गोरखपुर के रहने गोरखपुर यूपी के यूपी के क्या बात है अभी आप भी तो झोने का सीजन आ रहा है वापस जा रहे ये हमारा कंपनी बंद हो गया ना बंद कर दिया तब जा रहे हैं तो अभी झोना नहीं लगाते नहीं हम लोग झोना नहीं हम लोग टाइल पत्थर का काम टेंशन का, का काम चल रहा है थोड़ा फिक्र हाँ थोड़ा फिक्र इसीलिए कंपनी बंद कर दिया ना हालात के कारण कंपनी बंद हो गई तो आप कहाँ के हम यूपी के हैं अम्बेडकर नगर जिले के सर हम साथ ही देखने जा रहे हैं वैसे कोई खास वजह नहीं है बाकी हमारे यहाँ कोई दिक्कत नहीं है जब तक हमारी गवर्नमेंट और हमारा देश और सैनिक हमारे साथ है हमें कोई दिक्कत नहीं है बाकी टेंशन वाला माहौल चल रहा है टेंशन बेशक है लेकिन अपने इंडिया की बात ही कुछ और है हम अपने आर्मी के साथ हैं बाकी हमें कोई टेंशन नहीं है आर्मी के साथ है बिल्कुल जी आप कहाँ जा रहे हो हम बिहार जा रहे हैं मुंगेर जिला बिहार छोड़ के जा रहे नहीं छोड़ के नहीं जा रहे तो काम मुक गया ना तो पंद्रह दिन में फिर वापस आ जाएंगे काम मुक गया हाँ। अभी तो चोने का काम शुरू हो रहा है के काम में फिर के आएंगे थो दुणारे थो दुणारे आएंगे, के काम पे आओगे आएंगे लगा हाँ अभी छोड़ के नहीं जा रहे नहीं मुक गया काम थोड़े दिन के लिए जा रहे हाँ थोड़े दिन के लिए दस तारीख के फिर आएंगे दस जून तक वापस आवागे कहना है एक अंदर की तस्वीर साझी करेंगे क्योंकि हर प्लेटफॉर्म पे ਵੱਡੀ ਗਿਣਤੀ ਵਿੱਚ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਜ਼ਦੂਰ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੇ ਨੇ ਜੋ ਐਂਟਰੀ ਗੇਟ ਤੋਂ ਦੇਖਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਅਸੀਂ ਵੱਡੀ ਗਿਣਤੀ ਚ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਜ਼ਦੂਰ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਗਰੁੱਪਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬੋਰੀ ਪਿੱਤਰਾ ਬੰਨ ਆਪਣੇ ਸਮਾਨ ਪੈਕ ਕਰ ਪਰਿਵਾਰਾਂ ਦੇ ਨਾਲ ਰਵਾਨਾ ਹੋ ਰਹੇ ਨੇ ਕਿਉਂਕਿ ਮਾਹੌਲ ਚਿੰਤਾ ਵਾਲਾ ਬਣਿਆ ਹੈ ਕਹਾਂ ਤੋਂ ਕਹਾਂ ਤੋਂ ਹੈ ਇਹ ਤਾਂ ਕਹਾਂ ਤੋਂ ਹੈ गोरखपुर काफी हालात खराब हो गए यहाँ हालात काफी खराब हो गए जी घर का माहौल बन गया हाँ घर का माहौल बन गया तो कब तक वापस आएंगे आप जी। कब तक वापस आएंगे? अब दो चार महीने के बाद ही आएंगे ठीक हो जाएगी ठीक है जब हालात ठीक होंगे तब आएंगे तब आएंगे हालात रात को मान लो ना उधर बम गिर रहा था हम लोग वहाँ रात को खाना नहीं खाया है ऐसे भाग रहे हैं हम लोग अच्छा रात को बम का हम कर रहे हैं आपसे ऐसे थोड़ी कर रहे हैं खाना भी नहीं, खाया। नहीं खाना भी नहीं खाया अभी कुछ ही नहीं खाए रहा, हाँ, रहा था इसलिए भाग रहे हाँ सात आदमी है सातों आदमी जा रहे हैं जब माहौल ठीक होगा तभी तभी आएंगे तभी आएंगे सर अभी तो रहा तो था नहीं तो अब नहीं रहने का दिल नहीं कर रहा है, भागने का दिल कर रहा घर पर रहेंगे बच्चे बच्चे हैं ना हमारे पास इसीलिए तब वही तो बात है आप समझिए आप मतलब सीजन छोड़ के जा रहे हैं हाँ सीजन छोड़ के हाँ जान है तो जान है जान वही बात है बिल्कुल भागने का मन कर रहा है फिक्र हो रहा है फैमिली का मतलब बड़ा सीजन होता झोने का जो ਇੱਕ ਇੱਕ ਕਿੱਲਾ ਇੱਕ ਇੱਕ ਏਕੜ ਝੋਨੇ ਦੀ ਲਵਾਈ ਦਾ 4-4 ਹਰ ਰੁਪਇਆ ਤੱਕ ਮਿਲਦਾ ਹੈ। ਔਰ 6 ਮਹੀਨੇ ਦੀ ਕਮਾਈ ਜਿਹੜੀ ਹੈ ਚੰਦ ਦਿਨਾਂ ਵਿੱਚ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਪੂਰਾ ਵੇਟਿੰਗ ਹਾਲ ਐਸ ਵੇਲੇ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਜ਼ਦੂਰਾ ਦੇ ਨਾਲ ਭਰਿਆ ਹੋਇਆ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਹੈ। ਇਹ ਇੱਕ ਗਰਾਊਂਡ ਰਿਐਲਿਟੀ ਹੈ, ਜ਼ਮੀਨੀ ਹਕੀਕਤ ਹੈ ਕਿ ਕਿੰਨੀ ਦਹਿਸ਼ਤ ਦਾ ਮਾਹੌਲ ਪੈਦਾ ਹੋ ਚੁੱਕਿਆ ਲੋਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿ ਉਹ ਲੋਕ ਜੋ ਰੋਟੀ ਰੋਜੀ ਕਮਾਣ ਦੇ ਲਈ ਬਿਹਾਰ ਯੂਪੀ ਤੋਂ ਇੱਥੇ ਵਸੇ ਹੋਏ ਹਨ ਇੱਥੇ ਰਹਿ ਰਹੇ ਹਨ ਬੇਨਾਸ਼ਕ ਤਰੱਕੀ 'ਚ ਵੱਡਾ ਹਿੱਸਾ ਪਾ ਰਹੇ ਹਨ ਪਰ ਮੌਜੂਦਾ ਹਾਲਾਤਾਂ ਦੇ ਮੱਦੇਨਜ਼ਰ ਜੰਗੀ ਹਾਲਾਤਾਂ ਦੇ ਮੱਦੇਨਜ਼ਰ ਇੱਥੋਂ ਸਭ ਕੁਝ ਛੱਡ ਕੇ ਇੱਕ ਵਾਰੀ ਆਪਣੇ ਪਿੰਡਾਂ ਸ਼ਹਿਰਾਂ ਨੂੰ ਰਵਾਨਾ ਹੋ ਰਹੇ ਆ ਕਿਉਂਕਿ ਜਾਨ ਦੀ ਫਿਕਰ ਹੈ ਚਿੰਤਾ ਬਣੀ ਹੈ ਕਾਫੀ ਲੋਕ ਇੱਥੇ ਮੌਜੂਦ ਨੇ ਹੋਰ ਵੀ ਲੋਕਾਂ ਨਾਲ ਅਸੀਂ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂਗੇ ਕੀ ਨਾਮ ਹੈ ਜੀ ਕਾਹਤੇ ਰਹਿੰਦੇ ਹੋ ਰਮਗਿਆ ਹੈ ਬਾਸ گاؤں ਦੇ ਰਹਿਣ ਵਾਲੇ ਹੈ वापस जा रहे हो हाँ घर जा रहे हैं जो? जा रहे है, इधर लड़ाई लग रहा है ज्यादा आए मछली पकड़ने के लिए लग रहा है? आ, तो डर तो लगेगा एक रात को सात स्पोर्ट हुआ हमारे पास भी तो वो गिर रहे ड्रोन आ रहा, द्रोन द्रोन आ आ रहा, रहा है, है। मिसाइल आ रहा है तो जान का फिक्र है काम धाम छोड़ के जा रहे हैं जान है तो जान है सब कुछ है बचा रहेगा तो देखा जाएगा कमाई वापसी तो इसका कोई गारंटी नहीं जब तक तो खत्म नहीं होगा तब तो तक तो नहीं आएंगे हाँ ठीक हो जाएगा जा इतना डर बढ़ गया नहीं डर नहीं है अब माड़ा मोटा काम रह गया इसलिए चल दिया दूसरा कोई बात नहीं है एक ही लेकिन फिक्र हो रहा है चिंता हो रही है लड़ाई चल रही है तो क्या करेगा इधर आएगा तो बाल बच्चा अब उधर है इधर क्या करेगा गोली चल रही है नहीं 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 जा रहे हैं घर जा रहे हैं घर में तो बड़ी चिंता बड़ी चिंता और रखी है यहाँ पे हालात ऐसे पैदा हो गए हैं कि चिंता का माहौल बन गया हाँ बन गया है किसी के हाँ जी कहाँ के हम लोग बिहार के हैं बिहार के जी वापस जा रहे हो जी जी वापस जा रहे हैं जी जी जा रहे हैं क्या करेगी ऐसा आप देखते हैं हालात बन गया ऐसा तो जाना पड़ेगा ना हमारा देश को भी देखना है ना हाँ, अपने देश के लिए हर एक चीज छोड़ सकते हैं अपने देश के लिए हर एक चीज खाना भी छोड़ सकते हैं अपने देश के लिए तो यहां देश को जरूरत है आपकी आप अप सेना के साथ खड़े हो ना आप तो जा रहे हो भाग के थोड़ी जा रहे हैं डर के जा रहे हैं नहीं डर के नहीं जा रहे हैं अंकल जी आ, ऐसा थोड़ी है कि डर के थोड़ी जाएंगे जा हम लोग डरने वाला नहीं है हम तो इंडिया है ना इंडिया डरने वाला थोड़ी है डर चला जाएगा कहीं भी चला जाएगा ऐसा बात हो रही है इंडिया डरने वाला थोड़ी है कहाँ छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ अब गाड़ी तो मिल नहीं रहा है अभी बंद हो गया रद्द हो गया गाड़ी अब दिल्ली तक जाऊंगा दिल्ली से फिर दूसरा गाड़ी में जाऊंगा नहीं माहौल ठीक है माहौल खराब नहीं है जो हो रहा अच्छा हो रहा है बस ये है कि हमारे थोड़ा घर में प्रॉब्लम आ गया ना थोड़ा बीमार है इसके वजह से जाना पड़ रहा है डर के नहीं जा रहे हम कई लोगों मनना मुश्किल हो पे है भी हालात खराब है डर के जा रहे हैं पर सच्चाई है जिस तरीके सामान पैक किया है क्या नाम है कहाँ के रहने वाले मिथिलेश कुमार नाम है जम्मू का रहने वाला जी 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 हाँ गांव जा रहे हैं ना है काम, हाँ, हाँ काम करते थे, थे। उधर हालात का भी आठ बजने के बाद बम उम चलने लगता है तो डर लगता है ना यहाँ पे इसीलिए जा रहे हैं का है। हाँ काम काज बंद काम सारा है? बंद हो चुका है, बंद हो चुके है। हाँ वापिस गाँव जा रहे है अपना हाँ टेंशन वाला माहौल है ना आठ बजे के बाद सुबह पाँच साढ़े पाँच बजे तक एकदम चलते रहता है बम बारूद एकदम पूरा हाँ आ, पूरा रात गिरता है, हाँ। ही। बच्चों का फिकर होता है, है, लगेगा का का होता होता भी भी होता, घर टेंशन अपना, तो एक तस्वीर, एक तस्वीर, ग्राउंड रियलिटी इसी अपने अमृतसर जिते बिहार उत्तर प्रदेश हो छीसगढ़ वक वक्त राजवासी मजदूर मौजूदा ਜੰਗੀ ਹਾਲਾਤਾਂ ਦੇ ਮੱਦੇਨਜ਼ਰ ਆਪਣੀ ਆਪਣੇ ਪਰਿਵਾਰ ਦੀ ਸੁਰੱਖਿਆ ਨੂੰ ਮੁੱਖ ਰੱਖਦੇ ਹੋਏ ਵਾਪਸ ਆਪਣੇ ਰਾਜਾਂ ਆਪਣੇ ਪਿੰਡਾਂ ਆਪਣੇ ਸ਼ਹਿਰਾਂ ਨੂੰ ਜਾ ਰਹੇ ਹਾਲਾਂਕਿ ਇੱਕ ਵੱਡਾ ਸੀਜ਼ਨ ਝੋਨੇ ਦਾ ਸਿਰ ਤੇ ਹੈ ਸ਼ਾਇਦ ਇਹ ਖਬਰ ਸਾਡੇ ਕਿਸਾਨ ਭਰਾਵਾਂ ਲਈ ਚਿੰਤਾ ਵਾਲੀ ਦਾ ਵਿਸ਼ਾ ਹੋਊਗੀ ਕਿਉਂਕਿ ਕੁਝ ਦਿਨਾਂ ਤੱਕ ਝੋਨੇ ਦੀ ਬਿਜਾਈ ਸ਼ੁਰੂ ਹੋਣ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਪਰ ਕਿਉਂਕਿ ਹਾਲਾਤ ਇਹ ਹੋ ਜੇ ਨੇ ਹਰ ਕਿਸੇ ਨੂੰ ਆਪਣੀ ਜਾਨ ਦੀ ਫਿਕਰ ਹੈ ਜਾਨ ਹੈ ਤਾਂ ਜਹਾਨ ਹੈ ਇਹ ਕਹਿ ਰਹੇ ਹੈ ਪ੍ਰਵਾਸੀ ਮਜ਼ਦੂਰ ਜੋ ਕੰਮ ਕਰ ਛੱਡ ਕੇ ਆਪਣੇ ਪਰਿਵਾਰਾਂ ਦੇ ਨਾਲ ਆਪਣੇ ਰਾਜਾਂ ਵੱਲ ਮੁੜ ਤੋਂ ਘਰ ਵਾਪਸੀ ਕਰ ਰਹੇ ਹੈ ਜਿਹੜਾ ਮਾਈਗ੍ਰੇਸ਼ਨ ਕਰ ਰਹੇ ਹੈ ਕੈਮਰਾ ਪਸੰਦ ਅਵਤਾਰ ਸਿੰਘ ਦੇ ਨਾਲ ਮਨਿੰਦਰ ਸਿੰਘ ਮੌਂਗਾ ਪੀਸੀ ਨਿਊਜ਼ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ